आज जौन 15 अगस्त पर नागेंद्र सिंह भी जौन जिलेबी के भोज भइल ह, अच्छा लागल ह। हमरा तो अच्छा खूब बढ़िया अच्छा लागल ह, बड़ा बढ़िया। ए बबुआ, हाँ चाचा, हमनी के एगो कॉमेडी में तो नहीं रहा हो में कॉमेडी में तो वो में जिलेबी के भोज हमने कॉमेडी बनेनी। अच्छा। और कॉमेडी के नागेंद्र भैया देखलन। अच्छा, समझला। तो फोन कैलन कि अब की बार जरूर आवे के बाद पूरा टीम के लेके आवे के बाद। अच्छा, ठीक बा। हाँ। तो पूरा टीम के हमनी के तब जिलेबी के भोज जौन हमनी के कहे नहीं तो हमें बोलल गए रहे नो कि अथी जौन जिलेबी हमनी के दिया था ओरा के 1 पाव ने दे के आधा किलो दे। चाचा हम 1 किलो लिए नहीं हो, 2 गो चमकी। हाँ, तो आधा किलो देवेला तो कॉमेडी के देखलन। देखला के बाद फोन करलन कि आई अब की जिलेबी हमनी के आधा किलो दे हम पूरा टीम के जितना हमनी के टीम बा वो सब के जिलेबी आधा किलो दियाई। सब घर रखा तब हमनी के वीडियो कैनी ओकर वहाँ झंडा तोलन जौन भइल ह ओकर वीडियो भइल। ओकरा बाद वहाँ के प्रसाद दियाल है ओकर वीडियो भइल। समझला। वीडियो भइल एकरा बाद में वहाँ जौन प्रसादी मिलल है तो उ कहलन कि ने रउआ लोगन वीडियो बनैले है तो रउआ लोगन के हम 3-3 गो थैली जौन की 250 1 पाव रखा एगो थैली में तो 3-3 गो थैली सबे के मिलल। 1 किलो मान के मत बुझा सबे खुश हो गइल। अरे मत पूरा एकदम छप के खैली। हाँ, बड़ा अच्छा लागल है। जिलेबी हाँ ना मने कहे मतलब पैक्स के अध्यक्ष छोड़लन ह आ कहे मतलब कि ओतनो ने करिहन एकदम कहे मतलब बहुत बढ़िया कहे मतलब बहुत बढ़िया बहुत आनंद लोग हो गल एकदम आनंद गाजर हो गइल हो। जाना तरह नहीं बटाल तो कम से कम 50 किलो से ऊपर जिलेबी बटाल। जाना तरह ढाका से आवत लो हो आ माने बटात लो खत्म हो जात लो। ढाका से जिलेबी बटल हो। तो सुना ने तो उ वीडियो हमनी के कइले हैं। अच्छा हाँ झंडा तोलन वाला तो हम चाहते हैं जे ऑडियंस हमार बाल लोग ऑडियंस लोग भाई लोगन तू हो लोगन जाके वो वीडियो के देखा लोगन। अगर अपना से जे बड़ा बकरा हम की रुआ लोगन जाके वो वीडियो के देखी कैसे झंडा फहरावल गइल बा कितना भव्य विशाल व्यवस्था भइल बा। वहाँ बहुत लोग पहुंचल बा 500 से ज्यादा ऊपर लोग बा 500 से ज्यादा लोग गइल बा। खूब भर के मिठाई लोग खइले बा। जिलेबी घाम उतने रलवा हो लेकिन जिलेबी के सामने घाम कहला से हम चाहत है कि रउआ लोगन नहीं गइल तो कम से कम वीडियो ही देखी लोग कितना बढ़िया लगल बा। लाइक करी अच्छा लगे जिलेबी के भोज कैसे वहाँ होता है सब दिखावल गइल बतावे के बा। वो वीडियो देखी वीडियो देख के लिख के बतावे के बा। वीडियो के दिखाए देखी लोगन और कमेंट करो कैसा लगा। नमस्कार प्रणाम। नागेंद्र भैया के द्वार पर चली झंडा तोलन शुरू बा। राष्ट्रीय गीत होता गीत के आनंद लें। भारत माता की अब देखिए नागेंद्र भैया के विचार सुनल जाए आनंद ले। देखिए सामने डॉक्टर साहब जी सामने बने आनंद में बने। आप लोग का 50,000 से पैक्स का चुनाव जीता और 5 साल पूरा जा रहा है। अफसोस की बात यह है कि पैक्स में हम किसी का कोई मदद नहीं कर सके। उसका मुख्य कारण हम लोगों का पैक्स जो है ब्लैक लिस्टेड है।
इसमें 12 लाख रुपए का गबन हुआ था। अतः कोई भी फंड यहाँ देने से सरकार इनकार कर रही है। फिर भी हमारी बात यहाँ के जिला पदाधिकारी से हुई, उन्होंने कहा कि आप ऑडिट करा करके दे दीजिए पूरा कंटिन्यू, तब आपको हम कुछ व्यवस्था कर सकते हैं। तो आज तक 11 में चुनाव हुआ था, 11 से आज तक ऑडिट प्रोविजनल हुआ था, परमानेंट ऑडिट नहीं हुआ था। मैं आपसे सबको प्रार्थना करता हूँ कि आप एक बार मौका अवश्य दें, ताकि हम मैं बचे हुए कामों को पूरा कर सकूं। अगला ही नहीं कहे कि पहला पैक्स ब्लैक लिस्ट रह गया, तो अगर खत्म हो जाता है तो सारी सुविधाएं आपको मिलने लगेगी। धन्यवाद। अठहत्तरवां स्वतंत्रता दिवस बेला गांव में नागेंद्र भैया के द्वार पर मनावल जाता। बहुत दूर दूर से लोग यहाँ पर आयल बारन। रघुपुर पूरा बा, बेला पूरा बा, मलाही पूरा बा, 500 से ऊपर आदमी बा इस समारोह में शामिल बा। सभी खुश बा, कैसे तो प्रसाद वितरण भी होला, जलेबी के प्रसाद बनल बा। छोटा छोटा बच्चा, स्कूल के लड़की सब, लड़का सब भी प्रसाद खातिर आयल बा। जहाँ झंडा तोलन समारोह में शामिल बा। रउआ लोगन भी देखी कैसे प्रसाद दियाई, कितना भीड़ बा। ढाका से प्रसाद ले आके वितरित कर जाता, लड़का सबके भीड़ लागल बा। सभे खुश बा, सभे के भरपूर प्रसाद देवल जाता। भैया नागेंद्र भैया बना रहस, ऐसा ही स्वतंत्रता दिवस और गणतंत्र दिवस दोनों मनावत रहस। हमनी के में शामिल है। बहुत बहुत धन्यवाद और रउआ लोगन के।